लाहौर एक तारीखी शहर है। जोग्राफियाई लिहाज से लाहौर को हमेशा ही खास अहमियत हासिल रही है। मुगल बादशाह अकबर और जहांगीर के ज़माने में लाहौर कई बरस तक दारुल हुकूमत का काम भी करता रहा। शहनशाह अकबर के ज़माने में इसका कुल रकबा सिर्फ 2.5 मुरब्बा किलोमीटर के इलाके तक फैला हुआ था। कोई नहीं जानता था कि महज कुछ सदियों में रावी के किनारे बसने वाले इस शहर का कुल रकबा 1700 मुरब्बा किलोमीटर से भी तजावुज कर जाएगा। आज लाहौर पाकिस्तान का दूसरा बड़ा शहर बन चुका है, जिसकी आबादी 11 मिलियन से भी तजावुज कर चुकी है। इस तनाजुर में शहरियों को फराहमी आब और निकासी की बेहतरीन सहूलियात मैसर करने के लिए 1976 में वाटर एंड सैनिटेशन एजेंसी लाहौर कायम की गई, जिसे आम जुबान में वासा लाहौर कहा जाता है। Wasa's vision is to be a leader in sustainable water and wastewater management, and mission committed to efficient and sustainable provision of water utility services for its consumers through developing and safeguarding Lahore's water resources. जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लेकिन लाहौर जो है ये प्रोविंस ऑफ पंजाब का सबसे बिगेस्ट सिटी है, पॉपुलस सिटी है और कैपिटल भी है, तो वहाँ पे सर्विस डिलीवरी जो है वो बड़ी मैटर करती है। और इसमें हम मोर देन 10 मिलियन पॉपुलेशन को सर्व कर रहे हैं, जिसमें हम उसको पानी 24/7 प्रोवाइड कर रहे हैं और उस पानी को जो वेस्ट है उसको हम डिस्पोज ऑफ भी कर रहे हैं। तो इसके लिए जो हमारे नेटवर्क है वो 4000 किलोमीटर सीवरेज सिस्टम है, 128 हमारे डिस्पोजल लिफ्ट स्टेशन हैं और 590 ट्यूबवेल्स हैं, 6000 किलोमीटर के قریب واٹر سپلائی لائنز ہیں جن کے تھرو ہم ان کو لاہوریوں کو ہم سہولیات دے رہے ہیں. The main sources of water in Lahore are the numerous tube wells which are providing water not only to the whole city but all over the city. The total water supply system spans over 6000 kilometers. वासा लाहौर शहर में 500 से ज़ायद वाटर फिल्ट्रेशन प्लांट्स तामीर कर चुकी है और शहरियों को बेहतरीन सहूलियात फराहम करने के लिए इसकी देखभाल निजी कंपनी के सुपुर्द कर दी गई है। इसके साथ साथ इन तमाम प्लांट्स को स्काडा सिस्टम के जरिए मॉनिटर किया जाता है। वासा लेबॉर्ट्री डेली बेसिस पे वाटर सैंपल कलेक्ट करती है। डेली बेसिस पे WHO फ्रिक्वेंसी के मुताबिक, जो कि हमारी पॉपुलेशन के हिसाब से 35 सैंपल्स पर डे बनते हैं, तो हमारा टारगेट भी ये होता है कि पर डे हम 30 to 35 सैंपल्स जो हैं वो कलेक्ट करें। वासा लेबॉरेटरी को ये भी एजाज़ हासिल है कि इसकी लैब को ISO 17025 की सर्टिफिकेशन भी हासिल हो चुकी है, जो कि मुल्क में अब तक किसी भी पानी के इदारे को हासिल नहीं हुई। In a rainy season, Wasa establishes emergency rain camps at 20 sore points to avoid ponding of stormwater and to ease the life of the people. जो जैसे कि आज तक क्लाइमेटिक चेंजेस हैं, उसके लिए फ्यूचर के प्रोजेक्ट्स भी बड़े मेगा किस्म के प्रोजेक्ट्स जो हैं वो भी हम लॉन्च कर रहे हैं, जिसमें क्योंकि लाहौर में वाटर डिप्लीशन हो रही बड़ी तेज़ी से, अंडरग्राउंड वाटर सोर्स है और इसके अल्टरनेट सोर्स हम डेवलप कर रहे हैं, जिसमें कि सरफेस वाटर ट्रीटमेंट प्लांट है 54 MGD का, वो BRB के करीब हम लगाने जा रहे हैं। कंसल्टेंट्स ने उनका डिज़ाइन कर लिया और उसके बाद बिडिंग प्रोसेस हम स्टार्ट करेंगे। इस तरह जो मानसून को काउंटर करने के लिए सेंट्रल लाहौर का TBM हमने एक प्रोजेक्ट है जो 50 बिलियन का प्रोजेक्ट है, उसकी भी डिज़ाइन हो चुका है और उसके टेंडरिंग प्रोसेस भी हम इनिशिएट करने जा रहे हैं। अर्बन फ्लडिंग का इशू होता है और उसके लिए हमारा मास्टर प्लान तैयार है और जिसमें अकॉर्डिंग टू मास्टर प्लान हमने 11 डिफरेंट लोकेशंस पे अंडरग्राउंड स्टोरेज टैंक्स भी प्रपोज किए, जिनमें से 3 कंप्लीट हो चुके हैं, एक लॉरेंस गार्डन, एक कश्मीर रोड और एक शेरावाला गेट, और चौथा जो है कज़ाफ़ी स्टेडियम का वो अंडर प्रोसेस है अप्रूवल के, वो भी इंशाल्लाह इसी साल हम कंप्लीट करने जा रहे हैं।
ایک واٹر کنزرویشن کا تو دوسرا پروجیکٹ ہے، وہ واٹر میٹرنگ ہے، کنسیشن ایگریمنٹ سائن ہو چکا ہے. چائنا کا ایک JV ہے جو 2 سالوں میں واٹر میٹرز انسٹال بھی کریں گے اور 10 ایئرس کے لیے اس کو آپریشن اور مینٹیننس بھی کریں گے. اور اس کے جتنے خوبصورتی یہ ہے کہ پبلک سے پر منتھ وہ پیسے لیں گے اور ان کو ہم پے کریں گے. اس کے علاوہ اور بہت سارے کنزرویشن پہ ہیں، وضو کا پانی جو اس کو ری یوز کرنا ہے، اور اس کے علاوہ سروس اسٹیشنز ہیں، وہاں پہ ریسائکلنگ پلانٹس لگوائے ہیں تاکہ وہ پانی انڈر گراؤنڈ جو ہے وہ اس کو سیو کیا جا سکے. کچھ انوائرمنٹ کو بہتر کرنے، امپروو کرنے کے لیے ہم ویسٹ واٹر ٹریٹمنٹ پلانٹس جو ہیں 6 ہیں ایز پر ماسٹر پلان، جن میں 2 ہم خود امپلیمنٹ کرنے جا رہے ہیں، جس میں ایک فرینچ ڈوننگ ایجنسی ہے AFT، اس کی فائنینشیل اور ٹیکنیکل سپورٹ سے، اور دوسرا کٹار بند روڈ پہ ہے اور اس کا ڈینش کی ٹیکنیکل فائنینشیل سپورٹ سے. جو AFD ہے وہ بابو صابو جو ٹریٹمنٹ پلانٹ اس کو فنڈنگ کر رہے ہیں، اور فنڈ 178 MGD کا پلانٹ ہے جو کہ بگیسٹ ون ہے ان ایشیا، اور اس کا PC1 تیار ہو چکا ہے اور ان کے ایکسپرٹس ریویو کر رہے ہیں AFD کے فرینچ جو ہیں، اور اس کے بعد ہم اپروول کریں گے اور اس کو بڈنگ پروسیس سٹارٹ کر دیں گے. اور دوسرا جو ہے 24/7 ہم نے اپنے کمپلینٹ سینٹر، ڈیجیٹل کمپلینٹ سینٹرز بنائے ہیں تاکہ شہریوں کی سہولت کے لیے وہ کسی بھی وقت اپنی کمپلینٹس ریکارڈ کروائیں گے، اور CMS ہمارا سسٹم ہے، وہاں پہ ڈیش بورڈ پہ وہ مانیٹر ہو رہے ہیں، اور ودن 24 آورز ہم ان کی کمپلینٹس تمام اٹینڈ کر رہے ہیں. پانی کے دیگر منصوبوں کے ساتھ ساتھ واسا لاہور اپنی تمام تنصیبات کو مرحلہ وار شمسی توانائی پر منتقل کر رہا ہے. باقی جو واسا فیس کر رہا چیلنجز ہیں، اس میں ایک تو پانی کا ضیاع ہے، وہ میرے شہریوں سے یہ ریکویسٹ ہے کہ اس کو ضرورت کے مطابق استعمال کریں، اپنے اور اپنے فیوچر جنریشنز کے لیے بچائیں. دوسرا جو ڈرینز میں کوڑا وہ نہ پھینکیں تاکہ سموتھ سیوریج اور ڈرینز کا سموتھ فلو جو انشور ہو سکے. یہ ریکویسٹ ہوگی کہ اپنے جتنے جو بلز ہیں ٹائملی ڈپازٹ کروائیں تاکہ آپ کو سروس ڈلیوری جو ان انٹرپٹیڈ وہ ہم پرووائڈ کر سکیں، واٹر سپلائی بھی، سیوریج سہولیات بھی، تاکہ آپ کو میسر آ سکیں، اور ہمارے اسٹاف کو بھی سیلریز ٹائملی ہم پے کر سکیں تاکہ وہ اچھا کام کریں. واٹر اینڈ سینیٹیشن ایجنسی لاہور.